होरे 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 हो, होरे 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 हो, होरे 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 हो, होरे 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 हो। आ डोंगरी मा रे, डोंगरी मा ना, करम नाचे ला जाबो डोंगरी मा ना, डोंगरी मा रे, डोंगरी मा ना, करम नाचे ला जाबो डोंगरी मा ना। म सोर होगे, गाँव म गोठ होगे, दुनिया म सोर होगे, गाँव म गोठ होगे। बवाल करइया के होगे निंदा। छत्तीसगढ़िया होरे होरे किरपाल हवय रे जिंदा। मोर नाव के गोदना गोदा ले गोरी हो तुम। मोर नाव के गोदना गोदा ले गोरी हो तुम। झन छूटय कभू, झन छूटय कभू, मोर हाथ ले तोर हाथ हो। मोर नाव के गोदना गोदा ले गोरी हो। जय जोहार संगवारी हो, हमन आ गे हन फेमस कलाकार, संगीतकार मानिकपुरी संगीत, बहुत ही फेमस गाना गाथे ओहा, ओकर यहाँ आ गे हन। अउ आत आत हमन लोग रात, अउ रात होगे त आप ला दिखा नहीं पाहूँ घर किस टाइप के हे, कोशिश करूँ कि घर ला दिखाए बर। अउ बहुत ही सुंदर प्यारा गीत गाए हे, बहुत ही लोग मन के मन भाए हे गाना में। तो आप मन से मिलात हूँ और आप ला बाहर के नजारा दिखात हूँ, घर के कहाँ पास एकर घर हे। और रात भी होगे तो आप ला थोड़ा कम ही नजर आही, काबर कि रात होगे तो कोई भी चीज थोड़ा से कम ही दिखथे। संगवारी हो, ये हे मानिकपुरी के घर, इस टाइप के घर हे। ये सामने एकर जो गाड़ी हे, जो हमेशा चलथे ओहा बैठ के, मानिक भैया यहाँ पर चलथे, वो इस तरफ एकर घर बने हे। और नाइट के समय यहाँ होगे, हमरा घर ढूंढत बहुत लेट होगे रहिसे। ये सामने दरवाजा हे, जो गेट अंदर घुसथे ओहा। यहाँ पास सामने टीवी चलत हे। अउ आगे चलथन अउ दिखाथन आप ला मानिक भैया का कहना चाहत हे। तो मानिकपुरी भैया के यहाँ गे हन, कृपाल दास मानिकपुरी यहाँ। ये अब घर अंदर अब बतात हूँ, घर में कौन कौन रहिथे यहाँ, आज दिखात हूँ आप ला। चलो। बाबू, पूजा पूजा भी दिखा दे। ये हे घर हे, ये माता राम, मानिकपुरी भैया के माता राम हरे। यहाँ दो से चार रूम हवे घर में। ये सामने टीवी भी चलत हे। कैसे कहना चाहत हो आपके लड़का बर? बहुत ज्यादा फेमस हे, गाना बहुत बेहतरीन बेहतरीन गाथे, हिट हिट गाना हे। मोला बने लगथे। बने लगथे। लोग मन कतना आथे भीड़ यहाँ, अगर कलाकारी रहिथे तो फिर? बहुत, बहुत भीड़ आथे। बहुत जाथे घर में पीछे बर। हाँ। और रोज, रोज एक झन, एक झन हमर यहाँ आथे। आथे। संगवारी हो, मानिकपुरी भैया के जो पिताजी हे, जो ये हा, एकर से कुछ गोठ बात करथन, बातचीत करथन। तो कका, आप बताओ कि मानिकपुरी भैया बहुत बड़े कलाकार हे, अब बहुत ज्यादा दुनिया में फेमस हे, छत्तीसगढ़ में बहुत ज्यादा फेमस हे। आप अपन लड़का बर का कहना चाहत हो? हाँ, तो एखर लिए प्राथमिकता होना ना भाई, अतका दिन से कम से कम चलत हे, तो अभी तक है, शासन भी प्रोत्साहन देना चाहिए। और अच्छा। आपके लड़का जब भी यहाँ बहुत सारे इंटरव्यूअर में आत होही, ले बर आत होही, बहुत सारे आथे, आथे प्रोग्राम ले बर। प्रोग्राम आथे। और ये लड़का बहुत दूर तक हाँ, देश विदेश तक कैसे जानकारी में है। जानकारी में है। हाँ। तो भैया बर आप का कहना चाहत हो, लोग ला का कहना चाहत हो आपके लड़का बर? अरे, ये लोग एकर बर नाम अमर होना है, सार शब्द में ओकर हर चीज है होना चाहिए। जय जोहार संगवारी हो, हमन आ हन आज मानपुर कृपाल दास मानिकपुरी के गांव। स्वागत है, हमारे साथ है मानिकपुरी भैया। मानिकपुरी भैया, जय जोहार, साहेब बंदगी। जय जोहार, जय छत्तीसगढ़, साहेब बंदगी, साहेब। मानिकपुरी भैया, एक बात बताओ, आपके अंदर बहुत ज्यादा कलाकारी छुपे है, लोग इतना आपके फैन हैं। नहीं गा, इतना नहीं छुपे है, मीडियम में है। तो आप ला कहाँ से इम्प्रेशन करो कि बचपन से ही कहाँ से आप ला मिलिस हे हा? अब देख गा, जैसन जैसन घर दुआर, तैसन तैसन लइका। हाँ। तैसन तैसन दाई ददा, तैसन तैसन लइका। वो एक सीढ़ी आथे, दीदी, बुआ, ए मन सब कलाकार में भी सी उखे मन के नजर ला देख देख के ओकर लइका मन ला ना पायल जाव मैं प्रोग्राम में। अब वैसे पाए रहा हूँ, देखा हूँ। तो धीरे धीरे, धीरे धीरे मोर ऊपर भी कलाकारी के नशा चढ़ गे, मतलब कहे जाए तो ऐसे है। तो ये कितना साल से आप कलाकारी करत हो? मैं पाँचवीं पढ़त रहेंव ना, तब से कर। सबसे पहले मैं पाँचवीं पढ़त रहेंव ना, तो स्कूल में गाना गाए रहेंव। वो गाना रहिसे, हमार बाबा मोटर गाड़ी चलाथे, सबके मोटर मा डीजल लगथे, हमार बाबा पानी भर भर चलाए। ये गाना सुने रहेन हमन ह, ये गाना सुने रहेन। तो आपके पूरा फैमिली से, मतलब, शुरू से, बचपन से ही आप सीखे आत हो? हाँ। तो भैया, आपके पढ़ाई लिखाई बैकग्राउंड का है आप? पढ़ाई का होही भाई, अब 10वीं तक पढ़े हूँ, अउ फेल होए ना, हम पढ़े के मन नहीं लगिस। हाँ, वही है। प्रोग्राम के कार्यक्रम, कलाकारी क्षेत्र में ज्यादा है। तो भैया, आपके शादी होए कि नहीं होए? शादी होए गा, ये मेरे बादशाह एक झन है। अच्छा, के झन लोग बाल बच्चे हैं? दू झन हे, अउ दू झन हे मेरे अनमोल रतन। तो भैया, आपके फैमिली में कितना झन है अभी? फैमिली में दो भाई, दो बहिनी, काका काकी मन भी हवय, बहू भी हे, एक झन बहिनी हवय, भांचा हे, भाई हे। ऐसे। तो आपके यहाँ कुछ खेत जमीन ऐसे कुछ? खेत हवय, 10 एकड़ के जोतनदार हन हम। अब वो एती तेती ऊंच नीच हो जाथे। तो भैया, आपके बहुत फेमस फेमस गाना है, तो आप एक आध ठो गाना सुनाओ। बाई दू झन पुरस्कार में है, ये वाले गाना भी बहुत ज्यादा वायरल होए है। बोला। ऐसे आप देख गा, उधर ही शादी नहीं होए रहिसे। हाँ। अब पड़ोसी के देख के बना दे रहे हम। अब कलाकार जेन ला देख, एहल देखे नहीं अपन का दुबे किथे ओला। दुरुग वाले। सुरेंद्र दुबे। सुरेंद्र दुबे। हाँ। वैसे तो जेन ला देखथन, तेन ला गा देथन। तो छप्पर फाड़ वाले रहिसे। तो एक दो लाइन अगर सुनाना चाहू आप। छप्पर फाड़ के दिए भगवान, बाई दू ठन पुरस्कार में। छप्पर फाड़ के दिए भगवान, बाई दू ठन पुरस्कार में। ए बाई दू ठन पुरस्कार में, अरे अरे बाई दू ठन पुरस्कार में। हाँ बाई दू ठन पुरस्कार में, अरे अरे बाई दू ठन पुरस्कार में। छप्पर फाड़ के दिए भगवान, बाई दू ठन पुरस्कार में। ये सब है। तो भैया, ये गाना आप खुद लिखथो, रचना करथो? मोर ये क्या है, मैं हाँ खुद लिखथों, खुद लिखथों, खुद गाथों। और भले कोनो भाई मांग देथे ना, भले देथों, लेकिन मैं दूसर के लिखे ला नहीं गाऊँ। तो भैया वो जतना के एक गाना नहीं दे नहीं, तो का कही सबो गाना मोरे इसी की देथे, देखा सीधी ना, मैं दूसर के गाना ला नहीं गाऊँ, मैं खुद लिख लेथों भाई, अलवा जलवा जैसे भी है, अपन गाथों। बचपन से सुनथों भैया, तो आप इतना हिट गाना दे हो, कहाँ से आथे आपके अंदर? सरस्वती विराजे आपके गला में। माता पिता के जहाँ आशीर्वाद है नहीं, देवता भी फैल रहिथे। सब बिखरे आशीर्वाद दुआ है, थोड़ा दिमाग लगा लेता। तो मतलब आप जैसे देखथो वैसे लिखथो? हाँ। आप ये बोले हो कि एक बोबा के हम देखेन पड़ोसी के दो झन रहिस बोले हो। हाँ। ओला जिसे देखे वैसे लिख देव। हाँ, हाँ। तो अभी तक के भैया कौन कौन कलाकार से मिल चुके हो आप? कलाकार तो सबो झन से मिल गए हमें, हाँ। तो आप लोग कौन फेवरेट लगिस वहाँ? बहुत मैं अपन दिल ना, खोल के। देख, मैं हाँ दिल के बात बतात हूँ, मैं अपन इष्ट आदरणीय मानता हूँ, ऐसे तो मोर कोई गुरु नहीं है। हाँ। लेकिन मैं जैसे मोर आवाज है ना, तो मैं एक दू झन ला मानता हूँ, परम गुरु जी, कैलाश खेर, हाँ, और गोरेलाल बर्मन, ये दोनों हैं। काबर मिलती जुलती थोड़ा सा आवाज है। तो और अभी प्रोग्राम से आऊँ भाई, थोड़ा सा गला है, तहस नहस हो गए। तो भैया, आपको कौन से फेवरेट गाना है जो आप एकदम चाहता है, आप ला मन में हर समय गुनगुनात रहते हो? फेवरेट गाना तो सबो है भाई। तो मन में आपके जो गाना आते रहते हमेशा? अब होरे होरे ला तो सुने छो। नहीं तो एक बार होरे होरे सुनाओ आप हमन ला, हमारे दर्शक आप ला देखना चाहते, सुनना चाहते। चलो ठीक है। होरे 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 हो, होरे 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 हो, होरे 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 हो, होरे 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 हो। आ डोंगरी मा रे, डोंगरी मा ना, करम नाचे ला जाबो डोंगरी मा ना, डोंगरी मा रे, डोंगरी मा ना, करम नाचे ला जाबो डोंगरी मा ना। तो भैया, एक ठो आपके घटना रहिस होही वाले, एक्सीडेंट वाला। एक्सीडेंट वाले घटना आपके हे, तो एक्सीडेंट के घटना के बारे में पूरा डिटेल बताओ हमला। कैसे टाइप के लोग इतना अफवाह फैलात हे, सोशल मीडिया में फैले रहिस हे? बोलने वाला तो कुछ भी बोल देथे भाई, लेकिन वही हे, दोस्त प्रोग्राम में गे रहे हूँ, और कुछ लापरवाही मोरो से रहिस हे। रात भर जगे रहे हूँ, कुछ निंदा रहे हूँ, चला जात रहे हूँ, एक्सीडेंट हो गए हूँ। अब आदमी अब खतम हो गए, मर गए, ऐसे कोन के बोल देथे। लेकिन जिंदा हूँ भाई, साबित हूँ मैं अब। हाँ। तो भैया, आप वहाँ हॉस्पिटल में रह के गाना बना दिस बोलत रहिस आप ला, तो हाँ। गाना भी आप लोग गुनगुनाओ, कौन से गाना हरे? वो अपन, हाँ, हाँ। रेडियंस हॉस्पिटल में भर्ती रहे मैं, हाँ। सरदार के है वो, हाँ। दुनिया मा शोर होगे, गाँव मा गोठ होगे, दुनिया मा शोर होगे, गाँव मा गोठ होगे, बवाल करैया के होगे निंदा। छत्तीसगढ़िया हो रे हो रे किरपाल हवय रे जिंदा। मोर दाई ददा के रहत ले ना मैं जिंदा रहूंगा। ऐसे भाई। तो भैया, आपके गुरु कैलाश खेर, आप और मानते हो? गोरेलाल। गोरेलाल। तो आप ओकर कुछ गाना ला अपन जुबानी अगर हमर दर्शक ला सुना पाते तो बहुत बढ़िया होतिस। बिल्कुल। मोर नाव के गोदना गोदा ले गोरी हो तुम, मोर नाव के गोदना गोदा ले गोरी हो तुम, झन छूटय कभू, झन छूटय कभू, मोर हाथ ले तोर हाथ हो। मोर नाव के गोदना गोदा ले गोरी हो। और कैलाश खेर? बइहा बना के तैं छोड़ देबे का, मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का। तोरे दिखत हे बानी कि ऐसे जमरिया रे, बइहा बना के छोड़ देबे का। तो भैया, आप मानिकपुरी भैया सुने हो, बहुत जोरदार कलाकार है, छत्तीसगढ़ में तो बहुत ही ज्यादा फेमस है भैया। नहीं हाँ भाई। बहुत ज्यादा फेमस है भैया। आपके जो प्रोग्राम करथो, कौन से प्रोग्राम हरे, दर्शक मन ला बताओ कि आपके यहाँ आवाज सुन पाही, आपके कलाकारी जान पाही, आपके कौन से संगीत में जाथो, कौन से आपके नहीं, मैं बिल्कुल ग्रुप है? पारंपरिक देखाथों मैं भाई, पारंपरिक चलथे हमर। तो आपके कौन से संगीत के नाम से आपके ग्रुप ला चलात हो आप? छत्तीसगढ़ी लोक कला मंच संगीत के मया, ग्राम मानपुर कुंवर अछरिया, जिला कबीरधाम, सहसपुर लोहाला, थाना लोहाला। तो भैया, आप चलती राम देख के साथ आप गाना बना चुके भैया, अभी तक कितना गाना लिखे हो और कितना गाना गा चुके हो? मैं अभी तक के लिखे के भी नहीं, 500 से ऊपर है, लेकिन गाना ना जो वॉइस हो है, जो एल्बम बने हैं, MP3, वो लगभग लगभग 100 पार हो गए। 100 पार। आप खुद के गाना रचना करके लिखे हो? हाँ। ये 500 गाना का है? 500 गाना आप रिलीज का नहीं करे हो कि आप ला अच्छा नहीं लगिस? नहीं। या दूसरा ला आप ला दे हो? बात इसे है दी। पब्लिक ला जो तरसा के निकालबे ना, वो गाना चलथे। हाँ। और तुरंत तुरंत निकालबे ना, हाँ, तो जो गाना जैसे चलना है ना, वैसे नहीं चल पाए। पब्लिक ला तरसा के जो निकालबे ना, वो गाना अच्छा भी नहीं रहे, नहीं दिक्कत दिन में आए ऐसे कि ना, वो गाना चलथे गा। वो मोर सिद्धांत है भाई, दुनिया कहीं का है। तो ये 500 गाना का रिकॉर्ड है वो? रिकॉर्ड अच्छा है। नहीं तो अगले 100 गाना रिलीज करे हो आप अपन ये में। हाँ। राइटिंग करो, गायकी करो, लेकिन 400 गाना कहाँ गिस फिर? 400 गाना दे गंजा है ये मा, दिमाग में। हाँ। तो ये ला प्रोग्राम में गाथो कि नहीं गाओ 400 गाना? हाँ, हाँ, देख, नया वो पब्लिक जब तक नहीं सुनी रहे ना, ओला गाबे समझ नहीं आया ओला। और जो रिकॉर्डिंग होए रहिथे ना, ओला सुने रहिथे ना, ओला गाबे ना तो जान जाथे। हाँ, ये भी, ये खरे एल्बम के गाना ही, ये वाला। तो ये 100 गाना आप दे चुके हो छत्तीसगढ़ ला, बहुत सुपर सुपर हिट गाना दे हो आप। 50 से ज्यादा ना दूसर दोस्त यार मन ला दे हमें। 50 गाना भैया राइटिंग करके, रचना करके पूरा हाँ, दूसर भाई मन ला दूसरा भाई मन ला भी सहयोग करत है। हाँ, हाँ। तो भैया ये संगीत हा आप बना हो मंच, कितना साल हो गए बना हो जो? अब मोला देख, मोर सबसे पहला एल्बम ना 2011 में निकलिस हे, छप्पड़ फाड़ वाले। हाँ। ओकर बाद ना मैं सबसे पहली बांधा टोला वाले प्रोग्राम में, इसने प्रोग्राम, डांस करे जाओं मैं, हाँ, डांस करत रहेंव पहले। स्टार्टिंग। हाँ, तो ओकर बाद ना लंजिया टोला वाले सविता, हाँ, सविता जानत हन। है नी? हाँ। ओकर संग जात रहेंव, ओकर में डांस करत रहेंव। तो एक दू गाना गाए के मौका दे, तो कई झन बोलिस कि एल्बम निकाल, इसे कि एल्बम निकाले तो थोड़ा सा फेमस हो गया, तहन मैं खुद की टीम चलाए चालू करे। अब अभी तो कोई टीम चलतेच हे। और चलते हे, ओकरो चलत हे, मोरो चलत हे, ऐसे। तो अभी प्रोग्राम कहाँ कहाँ लगे हे अभी पंथी में? अब 4-5 दिन से अब गला आपके में लगत हे कि कितना दिन से बाहर रहत रहे हो अभी? 17 तारीख से निकले रहेंव, 17 तारीख से। हाँ, अब ऊंच नीच होथे भाई, कई गांव पानी हे, ऊंच नीच का रहिथे, जानत हस तो। कोई गांव बने मिल जाथे, ऐसे सब बात होथे। भैया साहब के मुंह मुखान से सुने कि कितना गाना गाए चुके, बहुत सुपरहिट गाना दे हे छत्तीसगढ़ ला, सुपरस्टार हे हमर लिए, अब हमर पब्लिक के लिए भी सुपरस्टार हे। आप देखत हो, सुनत हो, बहुत सारे गाना लिखे हे, रचना करे हे, बहुत सारा गाना भी गाए भी नहीं हे, लिख के बस रखा हे। हाँ। तो संगवारी हो, वीडियो सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू। आप मन से हाथ जोड़ के विनम्र प्रार्थना हे, ताकि आप मन ला नया नया गोठ बात कलाकार मन से रूबरू करात रही। धन्यवाद। जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी।